श्रीब्रह्मचारिणी स्तोत्रम्। तपश्चारिणी त्वं हि तापत्रयनिवारिणीं ब्रह्मरूपधरा ब्रह्मचारिणी प्रणमाम्यहम्। नवचक्रभेदिनी त्वं हि नव ऐश्वर्यप्रदायिनीं धनदा ब्रह्मचारिणी प्रणमाम्यहम्। शङ्करप्रिया त्वं हि भुक्तिमुक्तिदायिनी शान्तिदा मानदा ब्रह्मचारिणी प्रणमाम्यहम्। तपश्चारिणी त्वं हि तापत्रयनिवारिणीं ब्रह्मरूपधरा ब्रह्मचारिणी प्रणमाम्यहम्। नवचक्रभेदिनी त्वं हि नव ऐश्वर्यप्रदायिनीं धनदा सुखदा ब्रह्मचारिणी प्रणमाम्यहम्। शङ्करप्रिया त्वं हि भुक्तिमुक्तिदायिनी शान्तिदा मानदा ब्रह्मचारिणी प्रणमाम्यहम्। तपश्चारिणी त्वं हि तापत्रयनिवारिणीं ब्रह्मरूपधरा ब्रह्मचारिणी प्रणमाम्यहम्। नवचक्रभेदिनी त्वं हि नव ऐश्वर्यप्रदायिनीं धनदा सुखदा ब्रह्मचारिणी प्रणमाम्यहम्। शङ्करप्रिया त्वं हि भुक्तिमुक्तिदायिनी शान्तिदा मानदा ब्रह्मचारिणी प्रणमाम्यहम्। तपश्चारिणी त्वं हि तापत्रयनिवारिणीं ब्रह्मरूपधरा ब्रह्मचारिणी प्रणमाम्यहम्। नवचक्रभेदिनी त्वं हि नव ऐश्वर्यप्रदायिनीं धनदा सुखदा ब्रह्मचारिणी प्रणमाम्यहम्। शङ्करप्रिया त्वं हि भुक्तिमुक्तिदायिनी शान्तिदा मानदा ब्रह्मचारिणी प्रणमाम्यहम्। तपश्चारिणी त्वं हि तापत्रयनिवारिणीं ब्रह्मरूपधरा ब्रह्मचारिणी प्रणमाम्यहम्। नवचक्रभेदिनी त्वं हि नव ऐश्वर्यप्रदायिनीं धनदा सुखदा ब्रह्मचारिणी प्रणमाम्यहम्। शङ्करप्रिया त्वं हि भुक्तिमुक्तिदायिनी शान्तिदा मानदा ब्रह्मचारिणी प्रणमाम्यहम्। तपश्चारिणी त्वं हि तापत्रयनिवारिणीं ब्रह्मरूपधरा ब्रह्मचारिणी प्रणमाम्यहम्। नवचक्रभेदिनी त्वं हि नव ऐश्वर्यप्रदायिनीं धनदा सुखदा ब्रह्मचारिणी प्रणमाम्यहम्। शङ्करप्रिया त्वं हि भुक्तिमुक्तिदायिनी शान्तिदा मानदा ब्रह्मचारिणी प्रणमाम्यहम्। तपश्चारिणी त्वं हि तापत्रयनिवारिणीं ब्रह्मरूपधरा ब्रह्मचारिणी प्रणमाम्यहम्। नवचक्रभेदिनी त्वं हि नव ऐश्वर्यप्रदायिनीं धनदा सुखदा ब्रह्मचारिणी प्रणमाम्यहम्। शङ्करप्रिया त्वं हि भुक्तिमुक्तिदायिनी शान्तिदा मानदा ब्रह्मचारिणी प्रणमाम्यहम्। तपश्चारिणी त्वं हि तापत्रयनिवारिणीं ब्रह्मरूपधरा ब्रह्मचारिणी प्रणमाम्यहम्। नवचक्रभेदिनी त्वं हि नव ऐश्वर्यप्रदायिनीं धनदा सुखदा ब्रह्मचारिणी प्रणमाम्यहम्। शङ्करप्रिया त्वं हि भुक्तिमुक्तिदायिनी
शान्तिदा मानदा ब्रह्मचारिणी प्रणमाम्यहम्। तपश्चारिणी त्वं हि तापत्रयनिवारिणीं ब्रह्मरूपधरा ब्रह्मचारिणी प्रणमाम्यहम्। नवचक्रभेदिनी त्वं हि नव ऐश्वर्यप्रदायिनीं धनदा सुखदा ब्रह्मचारिणी प्रणमाम्यहम्। शङ्करप्रिया त्वं हि भुक्तिमुक्तिदायिनी शान्तिदा मानदा ब्रह्मचारिणी प्रणमाम्यहम्। तपश्चारिणी त्वं हि तापत्रयनिवारिणीं ब्रह्मरूपधरा ब्रह्मचारिणी प्रणमाम्यहम्। नवचक्रभेदिनी त्वं हि नव ऐश्वर्यप्रदायिनीं धनदा सुखदा ब्रह्मचारिणी प्रणमाम्यहम्। शङ्करप्रिया त्वं हि भुक्तिमुक्तिदायिनी शान्तिदा मानदा ब्रह्मचारिणी प्रणमाम्यहम्। तपश्चारिणी त्वं हि तापत्रयनिवारिणीं ब्रह्मरूपधरा ब्रह्मचारिणी प्रणमाम्यहम्। नवचक्रभेदिनी त्वं हि नव ऐश्वर्यप्रदायिनीं धनदा सुखदा ब्रह्मचारिणी प्रणमाम्यहम्। शङ्करप्रिया त्वं हि भुक्तिमुक्तिदायिनी शान्तिदा मानदा ब्रह्मचारिणी प्रणमाम्यहम्। तपश्चारिणी त्वं हि तापत्रयनिवारिणीं ब्रह्मरूपधरा ब्रह्मचारिणी प्रणमाम्यहम्। नवचक्रभेदिनी त्वं हि नव ऐश्वर्यप्रदायिनीं धनदा सुखदा ब्रह्मचारिणी प्रणमाम्यहम्। शङ्करप्रिया त्वं हि भुक्तिमुक्तिदायिनी शान्तिदा मानदा ब्रह्मचारिणी प्रणमाम्यहम्। तपश्चारिणी त्वं हि तापत्रयनिवारिणीं ब्रह्मरूपधरा ब्रह्मचारिणी प्रणमाम्यहम्। नवचक्रभेदिनी त्वं हि नव ऐश्वर्यप्रदायिनीं धनदा सुखदा ब्रह्मचारिणी प्रणमाम्यहम्। शङ्करप्रिया त्वं हि भुक्तिमुक्तिदायिनी शान्तिदा मानदा ब्रह्मचारिणी प्रणमाम्यहम्। तपश्चारिणी त्वं हि तापत्रयनिवारिणीं ब्रह्मरूपधरा ब्रह्मचारिणी प्रणमाम्यहम्। नवचक्रभेदिनी त्वं हि नव ऐश्वर्यप्रदायिनीं धनदा सुखदा ब्रह्मचारिणी प्रणमाम्यहम्। शङ्करप्रिया त्वं हि भुक्तिमुक्तिदायिनी शान्तिदा मानदा ब्रह्मचारिणी प्रणमाम्यहम्। तपश्चारिणी त्वं हि तापत्रयनिवारिणीं ब्रह्मरूपधरा ब्रह्मचारिणी प्रणमाम्यहम्। नवचक्रभेदिनी त्वं हि नव ऐश्वर्यप्रदायिनीं धनदा सुखदा ब्रह्मचारिणी प्रणमाम्यहम्। शङ्करप्रिया त्वं हि भुक्तिमुक्तिदायिनी शान्तिदा मानदा ब्रह्मचारिणी प्रणमाम्यहम्। तपश्चारिणी त्वं हि तापत्रयनिवारिणीं ब्रह्मरूपधरा ब्रह्मचारिणी प्रणमाम्यहम्। नवचक्रभेदिनी त्वं हि नव ऐश्वर्यप्रदायिनीं धनदा सुखदा ब्रह्मचारिणी प्रणमाम्यहम्। शङ्करप्रिया त्वं हि
भुक्तिमुक्तिदायिनी शान्तिदा मानदा ब्रह्मचारिणी प्रणमाम्यहम्। तपश्चारिणी त्वं हि तापत्रयनिवारिणीं ब्रह्मरूपधरा ब्रह्मचारिणी प्रणमाम्यहम्। नवचक्रभेदिनी त्वं हि नव ऐश्वर्यप्रदायिनीं धनदा सुखदा ब्रह्मचारिणी प्रणमाम्यहम्। शङ्करप्रिया त्वं हि भुक्तिमुक्तिदायिनी शान्तिदा मानदा ब्रह्मचारिणी प्रणमाम्यहम्। तपश्चारिणी त्वं हि तापत्रयनिवारिणीं ब्रह्मरूपधरा ब्रह्मचारिणी प्रणमाम्यहम्। नवचक्रभेदिनी त्वं हि नव ऐश्वर्यप्रदायिनीं धनदा सुखदा ब्रह्मचारिणी प्रणमाम्यहम्। शङ्करप्रिया त्वं हि भुक्तिमुक्तिदायिनी शान्तिदा मानदा ब्रह्मचारिणी प्रणमाम्यहम्। तपश्चारिणी त्वं हि तापत्रयनिवारिणीं ब्रह्मरूपधरा ब्रह्मचारिणी प्रणमाम्यहम्। नवचक्रभेदिनी त्वं हि नव ऐश्वर्यप्रदायिनीं धनदा सुखदा ब्रह्मचारिणी प्रणमाम्यहम्। शङ्करप्रिया त्वं हि भुक्तिमुक्तिदायिनी शान्तिदा मानदा ब्रह्मचारिणी प्रणमाम्यहम्। तपश्चारिणी त्वं हि तापत्रयनिवारिणीं ब्रह्मरूपधरा ब्रह्मचारिणी प्रणमाम्यहम्। नवचक्रभेदिनी त्वं हि नव ऐश्वर्यप्रदायिनीं धनदा सुखदा ब्रह्मचारिणी प्रणमाम्यहम्। शङ्करप्रिया त्वं हि भुक्तिमुक्तिदायिनी शान्तिदा मानदा ब्रह्मचारिणी प्रणमाम्यहम्। तपश्चारिणी त्वं हि तापत्रयनिवारिणीं ब्रह्मरूपधरा ब्रह्मचारिणी प्रणमाम्यहम्। नवचक्रभेदिनी त्वं हि नव ऐश्वर्यप्रदायिनीं धनदा सुखदा ब्रह्मचारिणी प्रणमाम्यहम्। शङ्करप्रिया त्वं हि भुक्तिमुक्तिदायिनी शान्तिदा मानदा ब्रह्मचारिणी प्रणमाम्यहम्। तपश्चारिणी त्वं हि तापत्रयनिवारिणीं ब्रह्मरूपधरा ब्रह्मचारिणी प्रणमाम्यहम्। नवचक्रभेदिनी त्वं हि नव ऐश्वर्यप्रदायिनीं धनदा सुखदा ब्रह्मचारिणी प्रणमाम्यहम्। शङ्करप्रिया त्वं हि भुक्तिमुक्तिदायिनी शान्तिदा मानदा ब्रह्मचारिणी प्रणमाम्यहम्। तपश्चारिणी त्वं हि तापत्रयनिवारिणीं ब्रह्मरूपधरा ब्रह्मचारिणी प्रणमाम्यहम्। नवचक्रभेदिनी त्वं हि नव ऐश्वर्यप्रदायिनीं धनदा सुखदा ब्रह्मचारिणी प्रणमाम्यहम्। शङ्करप्रिया त्वं हि भुक्तिमुक्तिदायिनी शान्तिदा मानदा ब्रह्मचारिणी प्रणमाम्यहम्। तपश्चारिणी त्वं हि तापत्रयनिवारिणीं ब्रह्मरूपधरा ब्रह्मचारिणी प्रणमाम्यहम्। नवचक्रभेदिनी त्वं हि नव ऐश्वर्यप्रदायिनीं धनदा सुखदा ब्रह्मचारिणी प्रणमाम्यहम्।
शङ्करप्रिया त्वं हि भुक्तिमुक्तिदायिनी शान्तिदा मानदा ब्रह्मचारिणी प्रणमाम्यहम् तपश्चारिणी त्वं हि तापत्रयनिवारिणीं ब्रह्मरूपधरा ब्रह्मचारिणी प्रणमाम्यहम् नवचक्रभेदिनी त्वं हि नव ऐश्वर्यप्रदायिनीं धनदा सुखदा ब्रह्मचारिणी प्रणमाम्यहम् शङ्करप्रिया त्वं हि भुक्तिमुक्तिदायिनी शान्तिदा मानदा ब्रह्मचारिणी प्रणमाम्यहम् तपश्चारिणी त्वं हि तापत्रयनिवारिणीं ब्रह्मरूपधरा ब्रह्मचारिणी प्रणमाम्यहम् नवचक्रभेदिनी त्वं हि नव ऐश्वर्यप्रदायिनीं धनदा सुखदा ब्रह्मचारिणी प्रणमाम्यहम् शङ्करप्रिया त्वं हि भुक्तिमुक्तिदायिनी शान्तिदा मानदा ब्रह्मचारिणी प्रणमाम्यहम् तपश्चारिणी त्वं हि तापत्रयनिवारिणीं ब्रह्मरूपधरा ब्रह्मचारिणी प्रणमाम्यहम् नवचक्रभेदिनी त्वं हि नव ऐश्वर्यप्रदायिनीं धनदा सुखदा ब्रह्मचारिणी प्रणमाम्यहम् शङ्करप्रिया त्वं हि भुक्तिमुक्तिदायिनी शान्तिदा मानदा ब्रह्मचारिणी प्रणमाम्यहम् तपश्चारिणी त्वं हि तापत्रयनिवारिणीं ब्रह्मरूपधरा ब्रह्मचारिणी प्रणमाम्यहम् नवचक्रभेदिनी त्वं हि नव ऐश्वर्यप्रदायिनीं धनदा सुखदा ब्रह्मचारिणी प्रणमाम्यहम् शङ्करप्रिया त्वं हि भुक्तिमुक्तिदायिनी शान्तिदा मानदा ब्रह्मचारिणी प्रणमाम्यहम् तपश्चारिणी त्वं हि तापत्रयनिवारिणीं ब्रह्मरूपधरा ब्रह्मचारिणी प्रणमाम्यहम् नवचक्रभेदिनी त्वं हि नव ऐश्वर्यप्रदायिनीं धनदा सुखदा ब्रह्मचारिणी प्रणमाम्यहम् शङ्करप्रिया त्वं हि भुक्तिमुक्तिदायिनी शान्तिदा मानदा ब्रह्मचारिणी प्रणमाम्यहम् तपश्चारिणी त्वं हि तापत्रयनिवारिणीं ब्रह्मरूपधरा ब्रह्मचारिणी प्रणमाम्यहम् नवचक्रभेदिनी त्वं हि नव ऐश्वर्यप्रदायिनीं धनदा सुखदा ब्रह्मचारिणी प्रणमाम्यहम् शङ्करप्रिया त्वं हि भुक्तिमुक्तिदायिनी शान्तिदा मानदा ब्रह्मचारिणी प्रणमाम्यहम् तपश्चारिणी त्वं हि तापत्रयनिवारिणीं ब्रह्मरूपधरा ब्रह्मचारिणी प्रणमाम्यहम् नवचक्रभेदिनी त्वं हि नव ऐश्वर्यप्रदायिनीं धनदा सुखदा ब्रह्मचारिणी प्रणमाम्यहम् शङ्करप्रिया त्वं हि भुक्तिमुक्तिदायिनी शान्तिदा मानदा ब्रह्मचारिणी प्रणमाम्यहम् तपश्चारिणी त्वं हि तापत्रयनिवारिणीं ब्रह्मरूपधरा ब्रह्मचारिणी प्रणमाम्यहम् नवचक्रभेदिनी त्वं हि नव ऐश्वर्यप्रदायिनीं धनदा सुखदा ब्रह्मचारिणी
चारिणी प्रणमाम्यहम्। शङ्करप्रिया त्वं हि भुक्तिमुक्तिदायिनी शान्तिदा मानदा ब्रह्म चारिणी प्रणमाम्यहम्। तपश्चारिणी त्वं हि तापत्रयनिवारिणीं ब्रह्मरूपधरा ब्रह्म चारिणी प्रणमाम्यहम्। नवचक्रभेदिनी त्वं हि नव ऐश्वर्यप्रदायिनीं धनदा सुखदा ब्रह्म चारिणी प्रणमाम्यहम्। शङ्करप्रिया त्वं हि भुक्तिमुक्तिदायिनी शान्तिदा मानदा ब्रह्म चारिणी प्रणमाम्यहम्। तपश्चारिणी त्वं हि तापत्रयनिवारिणीं ब्रह्मरूपधरा ब्रह्म चारिणी प्रणमाम्यहम्। नवचक्रभेदिनी त्वं हि नव ऐश्वर्यप्रदायिनीं धनदा सुखदा ब्रह्म चारिणी प्रणमाम्यहम्। शङ्करप्रिया त्वं हि भुक्तिमुक्तिदायिनी शान्तिदा मानदा ब्रह्म चारिणी प्रणमाम्यहम्। तपश्चारिणी त्वं हि तापत्रयनिवारिणीं ब्रह्मरूपधरा ब्रह्म चारिणी प्रणमाम्यहम्। नवचक्रभेदिनी त्वं हि नव ऐश्वर्यप्रदायिनीं धनदा सुखदा ब्रह्म चारिणी प्रणमाम्यहम्। शङ्करप्रिया त्वं हि भुक्तिमुक्तिदायिनी शान्तिदा मानदा ब्रह्म चारिणी प्रणमाम्यहम्। तपश्चारिणी त्वं हि तापत्रयनिवारिणीं ब्रह्मरूपधरा ब्रह्म चारिणी प्रणमाम्यहम्। नवचक्रभेदिनी त्वं हि नव ऐश्वर्यप्रदायिनीं धनदा सुखदा ब्रह्म चारिणी प्रणमाम्यहम्। शङ्करप्रिया त्वं हि भुक्तिमुक्तिदायिनी शान्तिदा मानदा ब्रह्म चारिणी प्रणमाम्यहम्। तपश्चारिणी त्वं हि तापत्रयनिवारिणीं ब्रह्मरूपधरा ब्रह्म चारिणी प्रणमाम्यहम्। नवचक्रभेदिनी त्वं हि नव ऐश्वर्यप्रदायिनीं धनदा सुखदा ब्रह्म चारिणी प्रणमाम्यहम्। शङ्करप्रिया त्वं हि भुक्तिमुक्तिदायिनी शान्तिदा मानदा ब्रह्म चारिणी प्रणमाम्यहम्। तपश्चारिणी त्वं हि तापत्रयनिवारिणीं ब्रह्मरूपधरा ब्रह्म चारिणी प्रणमाम्यहम्। नवचक्रभेदिनी त्वं हि नव ऐश्वर्यप्रदायिनीं धनदा सुखदा ब्रह्म चारिणी प्रणमाम्यहम्। शङ्करप्रिया त्वं हि भुक्तिमुक्तिदायिनी शान्तिदा मानदा ब्रह्म चारिणी प्रणमाम्यहम्। तपश्चारिणी त्वं हि तापत्रयनिवारिणीं ब्रह्मरूपधरा ब्रह्म चारिणी प्रणमाम्यहम्। नवचक्रभेदिनी त्वं हि नव ऐश्वर्यप्रदायिनीं धनदा सुखदा ब्रह्म चारिणी प्रणमाम्यहम्। शङ्करप्रिया त्वं हि भुक्तिमुक्तिदायिनी शान्तिदा मानदा ब्रह्म चारिणी प्रणमाम्यहम्। तपश्चारिणी त्वं हि तापत्रयनिवारिणीं ब्रह्मरूपधरा ब्रह्म चारिणी प्रणमाम्यहम्। नवचक्रभेदिनी त्वं हि नव ऐश्वर्यप्रदायिनीं
धनदा सुखदा ब्रह्मचारिणी प्रणमाम्यहम् शङ्करप्रिया त्वं हि भुक्तिमुक्तिदायिनी शान्तिदा मानदा ब्रह्मचारिणी प्रणमाम्यहम् तपश्चारिणी त्वं हि तापत्रयनिवारिणीं ब्रह्मरूपधरा ब्रह्मचारिणी प्रणमाम्यहम् नवचक्रभेदिनी त्वं हि नव ऐश्वर्यप्रदायिनीं धनदा सुखदा ब्रह्मचारिणी प्रणमाम्यहम् शङ्करप्रिया त्वं हि भुक्तिमुक्तिदायिनी शान्तिदा मानदा ब्रह्मचारिणी प्रणमाम्यहम् तपश्चारिणी त्वं हि तापत्रयनिवारिणीं ब्रह्मरूपधरा ब्रह्मचारिणी प्रणमाम्यहम् नवचक्रभेदिनी त्वं हि नव ऐश्वर्यप्रदायिनीं धनदा सुखदा ब्रह्मचारिणी प्रणमाम्यहम् शङ्करप्रिया त्वं हि भुक्तिमुक्तिदायिनी शान्तिदा मानदा ब्रह्मचारिणी प्रणमाम्यहम् तपश्चारिणी त्वं हि तापत्रयनिवारिणीं ब्रह्मरूपधरा ब्रह्मचारिणी प्रणमाम्यहम् नवचक्रभेदिनी त्वं हि नव ऐश्वर्यप्रदायिनीं धनदा सुखदा ब्रह्मचारिणी प्रणमाम्यहम् शङ्करप्रिया त्वं हि भुक्तिमुक्तिदायिनी शान्तिदा मानदा ब्रह्मचारिणी प्रणमाम्यहम् तपश्चारिणी त्वं हि तापत्रयनिवारिणीं ब्रह्मरूपधरा ब्रह्मचारिणी प्रणमाम्यहम् नवचक्रभेदिनी त्वं हि नव ऐश्वर्यप्रदायिनीं धनदा सुखदा ब्रह्मचारिणी प्रणमाम्यहम् शङ्करप्रिया त्वं हि भुक्तिमुक्तिदायिनी शान्तिदा मानदा ब्रह्मचारिणी प्रणमाम्यहम् तपश्चारिणी त्वं हि तापत्रयनिवारिणीं ब्रह्मरूपधरा ब्रह्मचारिणी प्रणमाम्यहम् नवचक्रभेदिनी त्वं हि नव ऐश्वर्यप्रदायिनीं धनदा सुखदा ब्रह्मचारिणी प्रणमाम्यहम् शङ्करप्रिया त्वं हि भुक्तिमुक्तिदायिनी शान्तिदा मानदा ब्रह्मचारिणी प्रणमाम्यहम् तपश्चारिणी त्वं हि तापत्रयनिवारिणीं ब्रह्मरूपधरा ब्रह्मचारिणी प्रणमाम्यहम् नवचक्रभेदिनी त्वं हि नव ऐश्वर्यप्रदायिनीं धनदा सुखदा ब्रह्मचारिणी प्रणमाम्यहम् शङ्करप्रिया त्वं हि भुक्तिमुक्तिदायिनी शान्तिदा मानदा ब्रह्मचारिणी प्रणमाम्यहम् तपश्चारिणी त्वं हि तापत्रयनिवारिणीं ब्रह्मरूपधरा ब्रह्मचारिणी प्रणमाम्यहम् नवचक्रभेदिनी त्वं हि नव ऐश्वर्यप्रदायिनीं धनदा सुखदा ब्रह्मचारिणी प्रणमाम्यहम् शङ्करप्रिया त्वं हि भुक्तिमुक्तिदायिनी शान्तिदा मानदा ब्रह्मचारिणी प्रणमाम्यहम् तपश्चारिणी त्वं हि तापत्रयनिवारिणीं ब्रह्मरूपधरा ब्रह्मचारिणी प्रणमाम्यहम् नवचक्रभेदिनी त्वं हि
नव ऐश्वर्यप्रदायिनीं धनदा सुखदा ब्रह्मचारिणी प्रणमाम्यहम्। शङ्करप्रिया त्वं हि भुक्तिमुक्तिदायिनी शान्तिदा मानदा ब्रह्मचारिणी प्रणमाम्यहम्। तपश्चारिणी त्वं हि तापत्रयनिवारिणीं ब्रह्मरूपधरा ब्रह्मचारिणी प्रणमाम्यहम्। नवचक्रभेदिनी त्वं हि नव ऐश्वर्यप्रदायिनीं धनदा सुखदा ब्रह्मचारिणी प्रणमाम्यहम्। शङ्करप्रिया त्वं हि भुक्तिमुक्तिदायिनी शान्तिदा मानदा ब्रह्मचारिणी प्रणमाम्यहम्। तपश्चारिणी त्वं हि तापत्रयनिवारिणीं ब्रह्मरूपधरा ब्रह्मचारिणी प्रणमाम्यहम्। नवचक्रभेदिनी त्वं हि नव ऐश्वर्यप्रदायिनीं धनदा सुखदा ब्रह्मचारिणी प्रणमाम्यहम्। शङ्करप्रिया त्वं हि भुक्तिमुक्तिदायिनी शान्तिदा मानदा ब्रह्मचारिणी प्रणमाम्यहम्। तपश्चारिणी त्वं हि तापत्रयनिवारिणीं ब्रह्मरूपधरा ब्रह्मचारिणी प्रणमाम्यहम्। नवचक्रभेदिनी त्वं हि नव ऐश्वर्यप्रदायिनीं धनदा सुखदा ब्रह्मचारिणी प्रणमाम्यहम्। शङ्करप्रिया त्वं हि भुक्तिमुक्तिदायिनी शान्तिदा मानदा ब्रह्मचारिणी प्रणमाम्यहम्। इति श्री ब्रह्मचारिणी स्तोत्रम्। श्री ब्रह्मचारिण्यै नमः।